मोर मयारू जनता हो, तुमन अतका समय काबर लगा दे चप्पल दे बर? भाग रे, भाग रे। कहाँ दवाई, दवाई डॉक्टर आजकल नहीं मानी पर दवाई में। हाँ। आज आधा मारथन। हाँ। फिर फाइन हो जाबो। कहाँ? वो तो है बच्चे भाई, ज्यादा दूर नहीं है। अरे हाँ, वो तो दिखाए भाई। चल तो चल। चल, चल, चल। मुंह दे भैया। पीछू में। Oh no! चल, पाछू लग। दे भैया। हाँ, पैसा दे। 50 हे। अरे तो दे रे, तो 50 में कोई पौवा हे बे? दे ना भैया, दे ना, दे। नहीं, नहीं, पकड़ो, पकड़ो, चल, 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 पकड़ो, पकड़ो। आन दे अपना। ये दे तू ना। अरे तोर से पैसा नहीं है बे? नहीं है भैया, 1 रुपया नहीं है। अरे यार, साले कहूँ कहूँ ला देते, साले पैसा नहीं की, कि जबरन परेशानी करता। चल जा बे, चल। आज मारेंगे भाई, बहुत दिन के बाद। हाथ गोड़ खुद मोर भारी पिरात, तेकर से हम मार के मारे यार। मोर ना देश हो लगे, कामा पीबो बे? चल ना, देख, डिस्पोजल उस्पोजल लाए होबे तैं पैसा। मैं नहीं ना, ना दोस्त, नहीं है यार, मोर कुछ नहीं है यार, डिस्पोजल भी सही। अब कैसे करे? खोज ना, खोज ना, खोज ना। ये दे तो पड़े यार, ठीक। ये दे, दे, दे। अरे हाँ, हाँ। वो धो देथन, नहीं पी लेथन। जा, ये दे, तरिया है, धो दे। भाई, खराब है पानी हिमा के। इही मगर धो दे। दारू में धो देन थोकन, ओकर बाद ऐसे में जूठा मत। ले ना, ले, मानत है, 25 ते डार ना। खोला। ते कामा पीबे? कामा एक एक करके पीऊंगा। हाँ, चल एक एक करके पीबो। कैसे खोलथे ना? अरे वाह। खोल दे। खुल, खुल, खुल। जल्दी खोल बे। हाँ, देखा, देखा, देखा। भारी कड़े हे रे, खुशबू एक नंबर आथे। ठीक है, पी ले, पी ले, पी ले, पी ले। एक कनी बस दे बे। अरे, अबे मैं एतका म का होही बे दे? लालच में अबे थोड़ा से। देख, देख, बता। अउ डालना बे, डालना बे, डालना बे, डालना बे। सबो ल पी देबे का बे? ए बे, मोला एक कनी बे। दे, दे, हाँ, लगती तक ऊपर नीचे मत पी, हाँ। हाँ, बस, बस। हाँ, बने दिखिस हे। आशीर्वाद देखना बे। जूठा करके पी देच का सबला रे? तो का होय बे संगवारी तान बे? नहीं, वो धोक ला भाई तैं ह। एकदम हद सही बे, एक कनिक अपन दरी, अपन जूठा म नहीं पिए, हम पी देथन बे। देथन बे, देखा भाई के कहाँ जाबे एती ओती। कतका ल पिया मैं? आधा। तहूँ अउ पीबे? हाँ बे, अउ देना, एक कनिक देना। ज्यादा दरुहा हो जाए साले, नशा उशा चढ़ जही ता। भई गेन बे, भई गेन बे, भई गेन बे। हाँ, ए ले, अतना ल का बोनस म तैं रख ले री। पी दो रे। पीना बे। अलकरहा बस सावत हे बे। चल बे, कुछ नहीं होय। पी दो। पी दे। पी दो। पी दे। चढ़ी थोड़े ज्यादा। अबे नहीं, कड़ा है। बोल शंकर भगवान की जय। कुछु कहीं खाए के नहीं लाज का रे? कुछ नहीं है बे, दे वो दिन कामा खात रहे तेने बस। पीबे? अलकरहा टेस्ट है बे, दही पी ले साले बचे तेला, एक कनिक ला। वन, स्टार्ट। चल बे, हमला एक कनी दे बर, साले पी ले एक कनिक ला। ये देख कनिक हे, कम का होई बे? पी लेन बे, पी लेना। अरे बे। अरे हो वो। चल। चल बे, घर जाबो। क्या? हाँ। वो खुद भारी नशा हो गया बे। एला धर लेन रे। धरना दे बे। चलो, चल, घर जाबो। चल यार। अरे झूम बराबर। झूम शराबी। अरे झूम बराबर, झूम शराबी। धरबे तो लोग लइका के पानी पिए काम आही। अबे यार। तो बढ़िया लइका मन स्कूल जाही, झूम पीही पानी। अबे। हाँ? का हो गए रे? कुछ आवाज आत हे ना? हाँ, आवाज तो आत हे। रामायण वायन होत का बे? हाँ। अबे रामायण होई। विधायक आ हे दिही मेरा। चल तो जाते हैं। चल ना। ए। विधायक भैया जिंदाबाद। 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 विधायक भैया, आप मन से कुछ बोलना चाहते हैं? मोर जनता भाई हो, मैं बहुत खुशकिस्मत हूँ, तुमन मोला ये सीट के काबिल समझेव अउ मोला बइठारेव। अउ मैं सीट म बैठ गया। तुमन अपन काम करे हो, अउ मैं, अब मोर बारी हे, मैं अपन काम करहूँ। कुछु काम करे के पहिली मैं तुंहर जीव ला बचाना चाहत हूँ। विधायक भैया जिंदाबाद। कि तुंहर मन के जिंदगी खुआर होवत जात हे, अउ वो खुआर के कारण हे दारू। जइसे कि मैं अभी कहत रहे हूँ, तुंहर मन के जीव बचाना हे, कारण हे शराब। शराब बहुत ही बेकार चीज हे, वो धीरे धीरे आदमी ला मार डरथे। अब ज्यादा समझाए बर मैं तुमन ला एक ठो एग्जाम्पल देवत हूँ, ओला ध्यान से देखव। प्रेमलाल, ला तो ओला। अब वो अच्छा प्रेमलाल, ओ लाए हन कीरा तेला दे न गा। दे कीरा ल दे। हाँ, ए माइक ला पकड़। तो जनता भाई हो, देखव शराब कइसे खराब चीज हे। मैं तुम्हर सामने में एला एग्जाम्पल देवत हूँ, एला ध्यान से सुनव, अउ आशा हे एला देख के तुमन दारू ला छोड़ दो। विधायक भैया जिंदाबाद। देखव, ये ह एक कीरा हे, अउ एला मैं अभी शराब में डुबावत हूँ। अब ये शराब में डूबे के बाद ये कीरा के का हाल होही, एला तुमन ध्यान से देखव, तब जहाँ जाके शराब ले तुमन छोड़ सकहू अउ अपन लोग लइका ल जिंदगी सही दे सकहू। तो देखव, ये देखव, जइसे ही हमन शराब में एक कीरा ला डारेन अउ एक कीरा के जीव हा छूट गे, यानी कि कीरा हा मर गे। अइसने शराब पिए ले आदमी मन के जिंदगी हा सिरा जथे अउ ओकर नान नान लोग लइका हा भूख मर जथे। अरे वाह, एक नंबर, एक नंबर भैया, एक नंबर। वाह भैया, वाह। कीरा मर गे, कीरा मर गे, कीरा मर गे। जनता भाई हो, लगथे मोर बात ला एह ज्यादा समझ गे, अउ चाहत हूँ एकरे कस तहू मन बात ला समझव। अउ ये बात ला कइसे समझे हे, ये भाई ह तुमन ला विस्तार से बताही। अले जी, कइसे समझे हे, जनता मन ला बताओ। भाई हो, जइसे भैया बताइस विधायक भैया हमर कि ये कीरा ह मर गे। कामा मर गे जी? दारू मर गे भैया, दारू मर। हाँ, अइसे समझा। जइसे भी ये कीरा दारू मर गे, है ना, तो हमन ला यही चीज ला ध्यान देना है कि दारू सही मा जब कीरा मर सकत है, तो आदमी के पेट में जेन कीरा है, वो मर सकत है। अउ जेन लोग लइका है या तो सियान है, चुन्ना धरे है, वो कीरा ह मर सकत है। संगवारी हो, एकर सेती दारू पिया अउ पियावा। सगा पहुना आवत है, चार ठो लानो, अकेला हो तो एक ठे लानो। भैया हो, मैं आप मन ल बतात हूँ, विधायक भैया, ये विधायक नहीं होना रहिस हे, एला डॉक्टर होना रहिस हे, डॉक्टर। ये ह आज हमन ला चुन्ना चाबे के ओकर कीरा मारे के दवाई बताइस। बहुत बढ़िया। भाग भाई, आगे साले, साले आने मारा रे। मारा रे। मारा रे। धर तो भैया, विधायक भैया धर दे। बने ही तो भैया, चप्पल मारे तो मार दे, मोर संगवारी बर, मोर बर तो जोड़ी हो गे, मोर संगवारी। मोर मयारू जनता हो, तुमन अतका समय काबर लगा दे चप्पल दे बर? एक ठन चप्पल मोर नवा वाला है, जुन्ना वाला मोर संगवारी के, मैं भागेंव भैया। भाग रे, भाग रे। एक कहीं बस देथस बे तें बे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अउ हमन अभी ये होटल में बैठे हन अउ जेन वीडियो में ना दारू वारू पिए हन, सिगरेट पिए हन, वो सब डुप्लीकेट है। त ये बोलना चाहत हन कि दारू वारू कोई मत पिया। पता चलत वीडियो देख के सब पिए ल धर लहा, चाहे सिगरेट, सब डुप्लीकेट है। हमन हा बिल्कुल प्योर वेजिटेरियन, सादा सरबदा आदमी है। बस हमर अपन बड़े भैया है। हाँ। थोक बहुत मारथे लिटिल पैग बस। ओला समझ ले रहा तुमन, हाँ। अउ वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक करहा अउ कमेंट करहा अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहा संगवारी हो। हाँ, हाँ। काबर के हमन छत्तीसगढ़ के हन, त छत्तीसगढ़ के आदमी ला आगे बढ़ाए के तुमन एक ठी जरिया हरे, त सब्सक्राइब करे बर झन भूलहा। ठीक है, ठीक है। बड़े भैया कुछ बोलना चाहत हे? हाँ, बोल सकत हे। संगवारी हो, दारू पिए में न तो पेट के कीरा मरय, अउ न तुहर चुन्ना कीरा मरय। एला एक मनोरंजन मात्र बनाए गे रहिस हे। सत्य ये है कि दारू पीने में बहुत हानिकारक होथे, अउ एला मैं चाहत हूँ कि पूरा छत्तीसगढ़ के जतका भी संगवारी हो, ये सब दारू पिए ला बंद करो, तबे हमर मन के जीवन के उन्नति हो सकथे। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार।